Yeah. <sighs> पति प्रभु राम ॐ जय श्री ओध ओम जय श्री ओधव प्रभु जय श्री ओद्ध बाल राम हे हरिहर हर बाल राम हे हरि हर। जगतपति प्रभु राम ॐ जय श्री ओदव राम अवतपति रघुनन्दन दशरथ नन्दन राम प्रभु दशरथ नन्दन रा मोरमुकुट पीताम्बर मुकुट वीतां वर की हरी तुम गणस्या शिवजी सोहे परिजन प्रिय सुखदा ओम जय श्री ओधव ओम जय श्री ओधव प्रभु जय श्री बाल राम हे हरि हर बालराम जगतपति प्रभुरा ओम जय श्री ओ, ओ विघ्न विनाशक गणपति बजरङ्गी बलदा प्रभु बजरङ्गी बलधाम नंदीश्वर वक नन्दीश्वर शिव सेवक सेवक जगतपति प्रभुरा ॐ जय श्री ओ गवराङ्गुला समीप विराजत मंगल करति काम मैया मंगल करति काम भुपुड भय हरणी बापुड हरी जग जननी सुखदा ओम जय श्री गो जगतपति प्रभुरा रां जय श्री ओ सुर नर मुनि वर सेवे गुणी जन करते गान प्रभु गुणि जन करते गान परम कृपा प्रभुवर परम कृपा प्रभु वर करुणा केदार ओम जय श्री ओ दाम ओम जय श्री ओद राम प्रभु जय श्री ओ हर। दाम बाल राम हे हरी बर हर। बाल राम हे हरि जगतपति प्रभु ओम जय श्री ओद राम जन से वे हर पलपुर मे ओद राम प्रभुपुर मे ओदरा राम मुक्ति, मुक्ति सुख संपत्ति मुक्ति मुक्ति सुख संपति पामे वै पाड़ो माता परम शांति दाता मैया परम शांति दाता जल थल चल वय चल पर जल थल चल वह चल पर मैया तेरू The pie. तुम पर सब को ओम जय देवी हिंगला ओम जय देवी हिंगला मैया जय देवी हिंगला जो जन से वे मन से जो जन से वे मन से पूरण ओम देवी मा सन का दिग्जन सेवे सेवे सुर नर नाग मैया सेवे सुर नर नाग हर ब्रह्मा ध्यावे हरि हर ब्रह्मा ध्यावे वे समाज ओम जय देवी इंगला ओम जय देवी इंगला मैया जय देवींगला जो जन सेवे मन से जो जन सेवे मन से पूरण हो सबका

भगवानेश्वर महादेव की महादेव की अपने अपने माता पिता की भक्त भगवान की सनातन धर्म की नमस्कार दी, दी।, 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 दी। का नमस्कार आज का दिन